नमस्कार, प्रणाम। देखी, एगो गाना आइल बा राकेश मिश्रा के, अग्निवीर के हाथ में तिरंगा चाहिए। 8 दिन पहले आइल बा। हमनी के वीडियो ना बना पैनी जा, कहीं हमनी के घरे शादी भी आ रहा है, व्यस्तता के वजह से। अब थोड़ा हमनी के फ्री बनी जाओ, गाना देखनी है जा। गाना बहुत बढ़िया बा। बढ़िया का बहुत बढ़िया बा। गाना सुने लायक बा, बहुत सुंदर गाना बा। अब उससे बढ़िया गाना तो आज के दौर में नहीं आवत कोई के। देखी, वो गाना के व्यू ज्यादा भागलो नहीं खन ना, राकेश मिश्रा ऑफिशियल से छूटल बा गाना। वो गाना के व्यू ज्यादा नहीं खन। 8 दिन हो गई। समाज ये गाना से समझ में आवता हमनी के कि मतलब बढ़िया गाना अगर मार्केट में आ जाओ, बढ़िया चीज के सुने वाला कोई नहीं तो सुने वाला कोई नहीं खे। हम दाद देता नहीं राकेश मिश्रा के कि हाथना अश्लील के तौर में, बेकार के तौर में इतना अच्छा गाना दिलन। मनोज मतलबी के राइटिंग गाना लिखल बाटे और लोग पसंद ना किया। अभी 60-61 हजार व्यू 8 दिन में बज बा। हम छीक करता नहीं भोजपुरी के उ लोग पे जे अश्लील के बढ़ावा दे के अच्छा चीज नहीं सुना। गाना सुनला पे दिल दिमाग हो जी, ठीक ना। अभी तो देशभक्ति गीत है यार। ना तो 3-4 बार वो गाना सुननी जा। गाना सुनला पे लगा था कि हाँ, गाना में कुछ क्वालिटी बा। अच्छा चीज पेश कैला पे जनता के पसंद नहीं आवत। वे ढोनी छील दो, मड़ई में आ जा, बहुत तरह के बाजी तो बहुत खाती व्यूअर तो ओकर देखब तो ट्रेंडिंग में चलता लोग। ट्रेंडिंग अभी भी गाना ट्रेंडिंग में बा। सबसे बड़ बात बा, हम राकेश मिश्रा के बहुत बहुत धन्यवाद देता नहीं कि ऐसा सिचुएशन और ये तौर में जनाब तौर में भोजपुरी चलता है, वो समय में इतना अच्छा गाना परोसल। देखिए, अग्निवीर पे गाना बहुत लोग के आयल बा, लेकिन आयल का बा अग्निवीर मजनुआ, अग्निवीर से शादी करा दो, अग्निवीर लभारा बा। लेकिन कुछ अच्छा चीज, सामाजिक चीज, देशभक्ति चीज एक लोग पसंद निकल करब। अब बहुत खैर घबराई के निकले राकेश मिश्रा जी, आप बहुत अच्छा गीत गाए हैं। बाकी लोग के जब मानसिकता ही गलत बा तो फिर देखो क्या करेंगे बाप। ये गाना खरीदता राकेश भाई के सपोर्ट करते हैं। 5 स्टार बा हमारी तरफ से। बहुत सुंदर गाना बोलवे तारी, बहुत भयंकर गाना। हाँ, गाना सुनला पे दिल खुश हो जाता। गाना के तारा कोनो जवाब नहीं खे भाई ना। गाना बहुत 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 धन्यवाद बा कि भोजपुरी के डूबत स्तंभ में इतना अच्छा गाना है राकेश मिश्रा जी गइलन। अभी भी तारा लेखा गायक बन के ऐसा गाना गावत तरन। बाकी तो देखते बड़ा देखे में नहीं आवत कि इतना बढ़िया बढ़िया गाना मार्केट में आवत होके। हम बहुत अच्छा प्रयास बा, अच्छा गाना भइल बा। लोग नइखे सुनत तो ओकर मानसिकता बा महाराज, घबराई के निखे। तो दिल से तारा के धन्यवाद बा कि इतना बढ़िया गाना गावत तरह। आगे चलते हुए भी यही तरीका गाओ, प्रयास रखिए, व्यू जाए ना जाए, अच्छा गाइए। व्यू से नहीं घबरा के। देखो, बढ़िया चीज के बहुत कम लोग सुनने वाला बन, खराब चीज के बहुत ज्यादा। आप इसी तरह काम कीजिए बोस, बाकी हमने के तरह संगे बनी जा, कोनो दिक्कत नहीं है। अब बहुत सुंदर गाना मिले वाला राकेश भाई, एक खातिर तरह के बहुत बहुत धन्यवाद बा। अग्निवीर के हाथ में तिरंगा चाहिए, टाइटल बहुत जबरदस्त। आशा करता नहीं कि आगे भी राकेश मिश्रा के ऐसे ही गाना साफ सुथरा और भोजपुरी के बचाव के लिए ही आई। नमस्कार। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज।